केटी बंदर मनसूबो शहीद बेनज़ीर भुट्टो जो विज़न हुयो। इहो रुगो सिंध न पर सॼे मुल्क जी मुआशी तरक़ी जे लाइ इंतहाई अहम आहे। केटी बंदर मनसूबो तयारु थींदे ई मुल्की ऐं गैर मुल्की सीड़पकारनि जो वॾो अंग हिन तरफ़ रुख कंदो, जंहिंखे जदीद डीप सी पोर्ट ऐं मुआशी राहदारी में तब्दील कयो वेंदो। मनसूबे सां रोज़गार जा नवां मौक़ा पैदा थींदा। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह केटी बंदर जी तरक़ी जे लाइ जामिया पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप तहत मॉडल तयारु करण जी हिदायत करे छॾी। सदर चवणु आहे त केटी बंदर मनसूबो 2026-27 जी बजट जी रोशनी में जल्द खां जल्द तयारु कयो वञे, जेके आलमी मयार जे साम्हूं ॾींहुं लॉजिस्टिक सनअती ऐं तवानाई मर्कज़ तौरु मुख़्तलिफ़ मरहलनि में तरक़ी ॾिनी वेंदी। केटी बंदर मेरीटाइम फिशरीज़ ऐं पेट्रोलियम इकोनॉमिक कॉरिडोर ज़रिए अरबे डॉलरनि जी सीड़पकारी हासिल करे सघिजे थो। पहिरें मरहले में केटी बंदर ऐं शाह बंदर में मिनी फिश हार्बर क़ाइमु कया वेंदा। ॿिए मरहले में मुकमल कमर्शियल डीप सी पोर्ट तमीर कयो वेंदो। केटी बंदर जी तरक़ीअ सां कराची पोर्ट ते दबाव घटि थींदो ऐं मुल्क जी सामूंडी वापार खे बि नई हथी मिलंदी। नायब वज़ीर आज़म ऐं परॾेही वज़ीर सागडार तरफ़ां इस्लामाबाद मफ़ाहमती यादाश्त खे उन जे रूह ऐं मतन मूजिबि लागू करण ते ज़ोर। संदसि चवणु आहे त पाकिस्तान हमेशह क़ौमुनि विच में अमुन ॻाल्हि ॿोल सहकार ऐं गॾियल एतिराम जो अलम बरदार रहियो आहे। गुज़िरियल साल जे वाक़िअनि हिकु भेरो ॿीहर डिघे अरसे खां हलंदड़ तकरारनि जे पुरमन हल जे फौरी ज़रूरत खे उजागर कयो आहे। ॻाल्हियूं ई सफ़ारतकारी उरड़े जो शिकार मसइलनि जे हल जो वाहिद रस्तो आहे। पाकिस्तान कश्मीरी अवाम खे अमन सुभाणे जदोजहद में उसूली इख़लाक़ी सियासी ऐं सफ़ारती मदद फ़राहम कंदो। ईरानी परॾेही वज़ीर अब्बास इराक़ची चयो आहे त अमेरिका सां ॿीहर ॻाल्हियूं शुरू करण बाबति अञा ताईं को बि फ़ैसिलो नाहे कयो वियो। टियाकड़ी मुल्कनि पाकिस्तान ऐं क़तर ऐं ईरान सां पैगामनि जी ॾे वठि करे रहिया आहिनि, जंहिंजो मतिलबु इहो नाहे त ॻाल्हियूं थियनि पयूं। तमामु जल्द खुरमस लंघ खे अमेरिका जो इलाइक़ो करार ॾियण जो ऐलान कंदुसि। अमरीकी सदर ट्रंप जी दावा। फॉक्स न्यूज़ सां ॻाल्हाईंदे ट्रंप जो चवणु आहे त अमेरिका ईरान मथां सख़्तु मुआशी दबाव विझण जूं तयारियूं करे पियो, जीअं तेहरान खे जंग ख़तमु करण ते मजबूर करे सघिजे। हुरमज़ लंघ खे खोलण या बंदि करण जो इख्तियार सिर्फ़ु ईरान वटि हूंदो। सामूंडी लंघ बाबति ट्रंप जो बयानु चकताण मवाद जो सबबु बणिजी सघे थो, छो त इहो आलमी तेल सप्लाई जो हिकु वॾो ज़रियो आहे। ईरान अमरीकी धमकियुनि या ताक़त जे मुज़ाहिरे खां ॾिनल नाहे। ईरानी नाइब परॾेही वज़ीर काज़िम गरीबाबादी जो अमरीकी सदर जे बयान ते रद्द अमल। मिस्र मक्का दिफ़ाई मुआहिदे में शामिल थियण ते संजीदगी सां गौर शुरू करे छॾियो। मिस्री परॾेही वज़ीर बदर अब्दुल आती चयो आहे त मिस्र जा पाकिस्तान, सऊदी अरब ऐं तुर्किया सां गहरा ऐं ख़ासि लाॻापा आहिनि, जेके सिर्फ़ु सियासी मैदान ताईं महदूद न आहिनि। मिस्र शुरू खां ई मक्का दिफ़ाई मुआहिदे खां वाक़िफ़ आहे। रियासती इदारा मामले जो जाइज़ो वठनि पिया, जीअं इन हवाले सां को फ़ैसिलो करे सघिजे। दिफ़ाई मुआहिदनि ऐं उन्हनि सां लाॻापियल ज़िम्मेवारनि बाबति मिस्री आइन ऐं क़ानूनी घुर्जुनि जे मुताबिक़ मुकमल जाइज़ो वठणु ज़रूरी आहे। फील्ड मार्शल आसिम मुनीर चयो आहे त क़ौमी सलामती मज़बूत बणाइण में अॻूणनि फ़ौजियुनि जो किरदारु वाखाण जोॻो आहे। संदन तजुर्बो ऐं रहनुमाई पाक फ़ौज जो क़ीमती असासो आहे। बदिलजंदड़ सिक्योरिटी सूरतहाल खे मोड़ ॾियण जे लाइ संदन रहनुमाई अहम आहे। आज़ादी जे ॾिहाड़े जे मौक़े ते चीफ ऑफ डिफेंस फोर्स फील्ड मार्शल सीद आसिम मुनीर तरफ़ां अॻूणनि फ़ौजियुनि जे मान में आजियाणो। पाक फ़ौज जे रिटायर ऑफिसरनि ऐं जवाननि जी वॾे अंग में शिरकत। ISPR जो चवणु आहे त आजियाणे में फील्ड मार्शल सीद आसिम मुनीर मुल्की दिफ़ाई ऐं क़ौमी सलामती जे लाइ अॻूणनि फ़ौजियुनि जी ख़िदमतनि खे ख़राज पेश कयो। अॻूणनि फ़ौजियुनि तरफ़ां पाक फ़ौज जी क़यादत ते मुकमल एतमाद जो इज़हार। उभरंदड़ सिक्योरिटी चैलेंजनि खे मुंहुं ॾियण में फ़ौज जी हिमायत जारी रखण जे अज़म जो वर्जा। क़ौमी इतिहाद, अमुन, इस्तेहकाम ऐं ख़ुशहाली जे लाइ पंहिंजो किरदारु जारी रखण जे अज़म जो पिणु इज़हार। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सां NDMA चेयरमैन इनाम हैदर मलक जी मुलाक़ात। ताज़िन बरसातुनि ऐं बोर मुतासिरनि जे लाइ जारी इमदाद जी सरगर्मियुनि बाबति ब्रीफिंग।
वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ हिदायत कंदे चयो आहे त ॿोॾि मुतासिर इलाइक़नि में माण्हुनि जी इमदाद ऐं रिलीफ जे लाइ समूरा वसीला इस्तेमालु कया वञनि। मौसमियाती हालतुनि ऐं एमरजेंसी जे सूरत हाल खां माण्हुनि खे अॻुवाट ख़बरदार कयो वञे। एक नौजवान जो क़त्ल थियो आहे। मक़तूल जो वालिद ख़ानदान ऐं सॼो शहर परेशान आहे। केस जूं हक़ीक़तूं जल्द साम्हूं आंदियूं वञनि। अदालत तरफ़ां मीर रज़ा क़त्ल केस जी जांच में सुस्त रफ़्तारी ते ॻणतीअ जो इज़हार। मीर रज़ा जे बिज़नेस पार्टनर मोहम्मद अहमद जो पुलिस ते हिसाइण जो इल्ज़ाम। अदालत मोहम्मद अहमद जी ज़मानत में वाद कंदे पुलिस खे हिसाइण खां रोके छॾियो। अदालत तरफ़ां जांच ऑफिसर खे 24 अगस्त ताईं मुकमल रिपोर्ट पेश करण जी हिदायत करे छॾी। टैंकरनि ते हमलनि जे इतलान। ट्रंप इंतज़ामिया ईरान विच में अमन मुआदे ते अघ भराई न थियण सबबि आलमी मंडी में तेल जी क़ीमतुनि में वाध। ब्रेंट कचे तेल जे अघ में $1.67 जे वाध सां $88.52 फ़ी बैरल थी वियो। अमरीकी कचो तेल $1.15 महांगो थियण सां $82.40 फ़ी बैरल थी वियो। भारत की आज़ादी के दिहाड़े वलारल कश्मीर में कारो ॾींहुं मल्हायो पियो वञे। आल पार्टी ज़हूरियत कॉन्फ्रेंस की अपील ते वलारल वादी में कारोबार मुकम्मल तौर बंद। श्रीनगर फौजी छावनी में तब्दील थी वियो। सिक्योरिटी सख्त। कंट्रोल लाइन के ॿिन्ही पासनि दुनिया में रहंदड़ कश्मीरनि जो क़ाबिज़ भारत ख़िलाफ़ एहतजाज। इंडोनेशिया में 7.7 जी शिदत जा लोॾा समय घर पट पइजी विया। 20 खां वधीक माण्हू दॿिजी फोत थी विया। वधीक जानी नुक़सान जो ख़दशो। सुनामी जी वार्निंग जारी। इंडोनेशिया जो ज़िलज़िलो पैमाश मरकज़ी जो चवणु आहे त सामूंडी पट्टीअ में सुबुह जे वक़्तु 7.7 जी शिदत जा ज़िलज़िला लोॾा महसूस कया विया। जंहिंखां पोइ केतिरा ई आफ्टर शॉक्स पिणु आया। ज़िलज़िले जी ऊंधाई 35 किलोमीटर हुई। ज़िलज़िले सबबि केतिरियूं ई इमारतूं पट पइजी वयूं। मुख़्तलिफ़ हादसनि में फौतुनि जो तादादु वधी 20 थी वियो। इंडोनेशिया जे जियोफिज़िक्स एजेंसी ज़िलज़िले खां पोइ सुनामी जे वार्निंग जारी करे छॾी। ऑस्ट्रेलिया तरफ़ां पंहिंजे मुल्क में सुनामी जे ख़तरे जो इम्कान रद्द। चक भरिसां ॿिनि धुरनि विच में जहिड़े दौरान फायरिंग में हिकु ॼणो मारिजी वियो। वॾणा ज़ख़्मी कचे वारे इलाइक़े में एहसान केहराणी असगर कलोड़ो जे धुरनि विच में हलंदड़ छिकताण तां झगड़ो थी पियो। फायरिंग में आसिफ बहर, ज़ाहिद बहर ऐं मुनवर ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मी आसिफ बहर खे अस्पताल न्यूं पियो वियो त रस्ते में दम ॾिनई। मक़तूल जो लाश सॼी कार्रवाई खां पोइ वारसनि हवाले। टंडो अलायार में पुरस्कार नमूने गोली लॻण सबबि नारी फौत। पोस्टमार्टम मामले तां वारसनि ऐं पुलिस में छिकताण। जनाटाउन में 16 वरनि जी फरवा क़ाइम ख़ानी पुरस्कार नमूने गोली लॻण सबबि फौत थी वई। इतला ते पुलिस पुॼी DHQ अस्पताल मुंतक़िल कयो। पोस्टमार्टम कराइण खां इनकार ते वारसनि ऐं पुलिस में छिकताण पैदा थी वई। शहरनि जो वॾो अंग गॾु थी वियो। पुलिस वधीक नफ़री तलब करे वरिती। पुलिस जो चवणु आहे त वाक़े जी जांच कई पई वञे। मुकमल जांच खां पोइ हक़ीक़तूं मीडिया या आंदियूं वेंदियूं। नारे भरिसां केनाल मां अणॼातल शख़्स जो लाश हथ आयो। नारा केनाल जे RD 463 वटां अणॼातल शख़्स जो लाश लुढ़ंदो ॾिसी कोठाणनि पुलिस खे इतलाह ॾिनो। पुलिस पुॼी लाश कटराए अस्पताल मुंतक़िल कयो। सुञाणप न थी सघी। कोटड़ी वेझो गाड़ी जे टक्कर में मोटरसाइकिल सवार हयाती विञाए वेठो। ओवरहेड ब्रिज भरिसां तेज़ रफ़्तार गाड़ी मोटरसाइकिल खे टक्कर खयूं। हादसे में हिकु ॼणो फौत थी वियो। इतलाह ते पुलिस पहुची लाश DHQ अस्पताल मुंतक़िल कयो। पुलिस तरफ़ां वारसनि जी ॻोल्हा शुरू। खैरपुर नाथन शाह भरिसां कोच ऐं मज़दा विच में ज़ोरदार टक्कर जे नतीजे में 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया। हादसे खां पोइ ज़ख़्मी खे तालका अस्पताल मुंतक़िल कयो पियो। डीपीले वेझो हादसे में फौत थी वियल 3 ॼणनि जा लाश अबाड़े ॻोठ में मिटीअ मां हवाले कया विया। मेहरान लिगारी, शुमान लिगारी ऐं रेशू कोली जे फौत थियण ते मलकाणी शरीफ़ में सोग छाइजी वियो।
सखर में मसला जे ज़ोर सां टक्कर में फोथियल पारड़े हसन अली भीराणी जे वारसनि इलाइक़े वासियुनि जो एहतिजाजी मुज़ाहिरो। प्रेस क्लब पारो लाश रखी धरणो खणी छॾियो। गाॾियुनि जी अचवञ मुतासिर थी वई। अवाम परेशान। फोती बारड़े जे वारसनि जो चवणु आहे त मज़दा ड्राइवर बारड़े खे अची फाटे फरार थी वियो आहे। पुलिस अञा ताईं जवाबदार जी गिरफ़्तारी जे लाइ का बि कार्रवाई नाहे कई। SHO C सेक्शन पहुची वारसनि सां ॻाल्हियूं करे धरणो ख़तमु करायो।